ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका म्हणजे नमस्कार वडार परिवर्तन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी प्रणाली चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात प्रतापगडच्या पायथ्याशी अफझल थडग्याभोवती अवैध दर्ग्याचे बांधकाम करण्यात आले होते त्याखेरीज एकोणीस परिसरात बांधण्यात आल्या होत्या या दर्ग्यामध्ये महागड्या काचेच्या हंड्या लावण्यात आल्या होत्या तसेच मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करण्यात आले होते, करन होते। आतंकवाद कशा प्रकारे संपवावा लागतो हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या गडावर अफजलखानाचा वध करून दाखवून दिले त्याच गडावर असे अतिक्रमण होणे हे संतापजनक होते या विरोधात मी वर्ष दोन हजार एकमध्ये मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेत आवाज उठवला तसेच श्री शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलन चालू केले यात हिंदू जनजागृती समितीसह विविध हिंदुनिष्ठ संघटनांचा समावेश होता आंदोलन चालू झाल्यावर तीन वेळा उच्च न्यायालयाने आदेश देऊनही काँग्रेसच्या कार्यकाळात हे अवैध बांधकाम पाडण्यात आले नाही राज्यात भाजप शिवसेनेचे हिंदुनिष्ठ शासन आल्यावर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा घेतला शेवटी दहा डिसेंबर दोन या दिनांकानुसार असलेल्या शिवप्रताप दिनाच्या दिवशी हे सर्व अतिक्रमण तोडण्यात आले याच प्रकारे या पुढील काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडदुर्ग अतिक्रमणमुक्त करण्याचा निर्धार करूया असे आवाहन हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष आणि माजी आमदार नितीन शिंदे यांनी व्यक्त केले ते महाराष्ट्रातील प्रतापगड आणि विशाळगड येथील अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भात केलेले प्रयत्न यावर बोलत होते यावेळी व्यासपीठावर हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र राज्य संघटक सुनील घनवट मध्य प्रदेश राज्यातील हिंदू रक्षक संघटनेचे इंदोर येथील अध्यक्ष एकलव्य गौंडा सर्व ब्राह्मण महासभेचे संस्थापक पंडित सुरेश मिश्रा आणि राजस्थान येथील संयुक्त भारतीय धर्म संसदेचे अध्यक्ष आचार्य राजेश्वर उपस्थित होते विशाळगडवरही अनेक अवैध बांधकाम झाले आहेत गडावर कोंबड्यांचा बळी देण्यात येतो यामुळे गडाचे पावित्र्य नष्ट होते या संदर्भातही आम्ही विशाळगड मुक्ती आंदोलन उभे केले या आंदोलनाच्या माध्यमातून विशाळगडावर जी एकशे चौसष्ट अनधिकृत बांधकामे झाली आहेत ती तात्काळ पाडावीत विशाळगडावरील स्मारके मंदिरे यांची जीर्णोद्धार करावा पशुबळी देणे तत्काळ बंद व्हावे या मागण्या सरकारकडे केल्या आहेत सध्या तेथील पशुबळी बंद असून तेथील अतिक्रमण हटवेपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील या प्रसंगी उपस्थितांनी दिलेल्या जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय आई भवानी शक्ती दे मलगढ़ाला मुक्ति दे अशा घोषणा सभागृह जय श्री राम, राम। महाराष्ट्र में जो सतारा जिला नाम का एक जिला है वहाँ प्रतापगढ़ का एक नाम का एक गढ़ है किला है वो किले के नीचे छत्रपति शिवाजी महाराज ने उनके जीवन का सबसे बड़ा प्रताप किया उसका नाम है शिव प्रताप अफजल खान का वध करके उसकी और उसका अंगरक्षक सैयद बंडा वो दोनों की कबर उन वहाँ बना दी शिव प्रताप याने इस्लामी दहशतवाद कैसा मिटाने का ये संपूर्ण दुनिया को बताने वाला वो प्रताप गढ़ जिहादियों ने कुछ इस्लामिक गुंडों ने वहाँ उस कब्र का निर्माण दरगाह में और दरगाह का निर्माण मस्जिद में किया था और विधान परिषद में अठहत्तर विधायक वहाँ काम करते हैं एक ही आमदार ने एक ही विधायक ने उस पर आवाज उठाने का प्रयत्न नहीं किया कोशिश नहीं की 2001 को हिंदुत्ववादी संगठन की मांग को लेकर मैंने ज, वो विधायक मैंने विधान परिषद में आवाज उठाया एक बार एक साथ मैं वहां विधिमंडल में लड़ाई लड़ रहा था लेकिन रोड पर की लड़ाई लड़ने के लिए श्री शिव प्रताप भूमि मुक्ति आंदोलन का नाम का एक बड़ा आंदोलन महाराष्ट्र में खड़ा किया उसमें भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रीय सहयोग संघ विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू जन जागृति सभी को लेकर हम वहां पहुंचे चंदी के दरवाजे लगाए हैं पाकिस्तान से वहां वो दो जो दो थड़गे है कबर है कबर पर मकमली गलफ वो, हाँ वो कौन है चढ़ाने वाले मुंबई के बड़े ग्लैंग तीन बार सरकार ने हाईकोर्ट ने आदेश दिए थे सुनील जी कि वो तोड़ दो ये जो बांधकाम है वो ओन खाते के जमीन पर है वो बेकायदा है उसको तोड़ दो तर... मुस्लिम के मतों के लिए कांग्रेस की सरकार उस वक्त तोड़ नहीं रही थी। हमारे भाग्य से महाराष्ट्र में बीजेपी शिवसेना की सरकार आई और उसमें वन मंत्री पर्यावरण मंत्री बन गए सुधीर जी मुनगंटीवार सुधीर जी मुनगंटीवार को जाके हम मिले और वो सब हाईकोर्ट ने आदेश दिया है वन खाते के जमीन पर जो अतिक्रमण है वो निकाल दो तो। तो सुधीर मुनगटवार को हमने मांग की आजाद मैदान पर जाकर आंदोलन किया उस वक्त अभय जी वर्तक हिंदू जान जागृति का आंदोलन चल रहा था मस्जिद पर के भोंगे निकालो करके उस वक्त जाके हमने वो आंदोलन किया सुधीर मुंडगंटेवार नामदार को हमने जाके निवेदन दिया और सुधीर मुंडगंटेवार ने तुरंत वो वन खाते के जमीन पर जो अतिक्रमण किया है वो तोड़ने का आदेश दिया मैं अभिमान से आपको सकते। गर्व से कहता हूं कि दस दिसंबर 2023 को उस दिन तारीख तारीख पे तारिक से शिव प्रताप दिन आता है उस दिन सरकार ने आदेश निकाला और बुलडोजर लगा के दरगाह हजरत सैयद मोहम्मद अब्दुल खान नाम का दरगाह हटा दिया उध्वास कर दिया